कर फोन आ गए। हेलो। हाँ हेलो हाँ के बोलता नहीं? चाचा हम भोलवा बोलतने प्रणाम। हाँ हाँ प्रणाम प्रणाम। कौन भोलवा? अरे चाचा अभी ना पहचानने। अच्छा हाँ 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 अगुआ बाबू। हाँ बोली बाबू। हाँ हाँ हेलो, कैसे याद किला बाबू? चाचा उ जौन बबी के सदिया खतरा रहुआ कहले रहनी ना, हाँ तो उ लइकुआ हम देख लेले बानी। लइकुआ बहुत सीधा साधा भोला वाला बा। रहुआ अगर इजाजत देते हैं तो कल चल के देख लिया। समय बानो। हाँ आजू तो तनी समय नहीं खे, लेकिन काल समय बा। कैसे कि आज जाना वाना थोड़ा लागल बा लोग खेत में। काल पूरा समय बा, आप फ्री भी हो जाइए। ठीक बा, तो काले चल चल। ठीक बा चाचा, ठीक बा। प्रणाम चाचा। हाँ आज अपना बबुआ टमाटर के चहुना लगा के होता था, निर्णय चिकन बनाई अभी होता है। अब बस फोन पे लगी तो अरे आने ना मेहमान लोग तो चल के चलो पूछा देख ले चल अरे चाचा बाबा ने। हाँ बाबू आ गए निका। हाँ चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। चली चल। चले। प्रणाम। प्रणाम प्रणाम। कैसन बानी? ठीक है हाँ चल बैठो। बबुआ पानी लिया रखा नाश्ता ही है आज धूप होगी। नाश्ता कीजिए आप लोग। ए नाश्ता तो हमने करिए काइल भाई। लइकुआ को बुला दी। लइकुआ को बुलाए हमने नाश्ता को। ठीक है नाश्ता कर लीजिए ना आप लोग। अरे ठीक बा, हमने कर ला। ले ले जाई लइक कर ला। लइकुआ को बुलाई दे। लइकुआ को बुलाएं। पानी वानी पी ले भाई सब। ये अपना काम होता हो चुप चुप नल पूरा के देख ले बेटे पूछी लो बक बक मत करिए चुपचाप जो तैयार हो गया एक बार नल देखिए ना देखिए कहां चुप आई आई बाबू बैठी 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 अब बैठी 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 बैठी। हाँ तार नाम का हो? ए बोला ना। बोले लो। ए चाचा उन्हें का बनी है नहीं आई ना। अच्छा नहीं आई। आई बैठी रहुआ। ए बैठी का रहुआ बैठी ना बैठी ना। बैठी ना। अच्छा बैठी बैठी। कहनी है कि रहुआ कुछ पूछे ना। बबुआ कौन क्लास में पढ़े लो? ए बाबू का करे लो? पढ़े लो? लइकवा तो कुछ बोलत नहीं था। ए बोलत रहल नो तो सब देख के गइल बनी। का भइल बा एकरा? बबुआ ए बोला ना। हमारा नहीं लागत कि लइका ठीक बा। रहुआ फसावत तानी। ए महाराज हम तो देख के गइनी लइका एकदम ठीक रहे। हमरा से बोलक बतियलक आ देखत पढ़ले बानी। घर दुआर देखत पढ़ले बानी के तरीका से बता। घर दुआर खाली निमन रहला से सब कुछ हो जाला। ये तो पढ़े का मतलब है कि घर दुआर लड़की आई तो सुख करी जैसा ओकरा कोनो प्रकार के दिक्कत नहीं। हां दिक्कत ना लेकिन हम होई। सोचत नहीं कि लइकवा की बोलत काहे नहीं है। अच्छा ई बात बा। अच्छा रुकिए हम घरवा में पता करतानी।
लइकुआ के गांव वाला लोग से हम पता करके आओ तनी कि का बात बा। ठीक आए ए पढ़ेली ना पढ़ेली ये तो गाँव और समाज के सब नाम हंसवा देली री। ओ भाई बाबा ससुरा चाहे अपन दाई चोदा। जी हाँ दोस्तों नमस्कार, हम रवि पनेरिया रउआ सबन के चरण छुके कोटि कोटि प्रणाम करतनी। रउआ सबन से आशा ना पूरा भरोसा लेके कह रहल बानी कि हमर भाई भतीजा सबके वीडियो रउआ लोग इनके बीच जा रहल बा। एकरा के लाइक करी, कमेंट करी, चैनल के सब्सक्राइब करी। अच्छा लगे तो एकरा के शेयर करें, प्यार दुलार अपन बनैले रहें कि एक से बढ़ के एक वीडियो रउआ सबन के सामने हमने के पेश पेश कइल जाओ। नमस्कार।